लीडर टीवी जे प्रोग्राम रूबरू में आहियां जो मेज़बान डॉक्टर अयूब शेख ऐं मूंसां गॾु आहिनि अमेरिका में असांजो रहंदड़ असांजो दोस्त आहे सिंध जे लाइ सिंधी माण्हुनि जे लाइ पाकिस्तान जे सॼे अवाम जे लाइ इंसानी हक़नि जे लाइ तड़पंदड़ आहे हू त डॉक्टर आहे पर साना जो 4 साल सदर बि रहियो आहे साना जे बारे में अमेरिका जे बारे में सिंध जे बारे में हू तमामु घणो कुझु ॼाणे बि ऐं मां तव्हांखे इहो ॿुधायां त रीसेंट पास्ट में माना 100 सालनि जे अंदरि जेके असांजा सिंधी हिंदू मुस्लमान थिया उन्हनि में हिननि जी फैमिली जो तारीख़ी तौर बि हिकिड़ो वॾो रोल आहे मुस्लमान जे नाते हिन जो पुफड़ ऐं हिन जा वॾा ॿिया जेके आहिनि सिंधी जेके बि चीफ ऑफ एयर थिया आहिनि या नाइब थिया आहिनि उनमें या उमर बिन दाऊद पोटे साहिब या उनजे हेठि औलाद त उहे सभु हिन जा सोट मासात बि थियनि हिकिड़ी हिस्ट्री आहे जेका हिननि जे दिमाग़ में आहे डॉक्टर वलीद शेख साहिबु अॼु असांजो महिमान आहे साईं अस्सलाम वालेकुम साईं वॾी महिरबानी सभ खां वधीक लीडर टीवी जे पारां असीं सम्झूं था त इहा ॾाढी भली ॻाल्हि आहे त अवां हिकिड़ा मल्टी डायमेंशनल घटि में घटि रिकॉर्ड जेके आहिनि उहे ॾेई सघो था सिंधी माण्हुनि खे त उहे ॿुधाए सघो था मुख़्तलिफ़ शयूं अॼु जे हालतुनि जे हवाले सां बि माज़ी जे हवाले सां बि सभ खां वधीक मां चाहींदुमि तव्हां पंहिंजो अॼु जो तारुफ़ करायो डॉक्टर वलीद शेख छा आहे मुंहिंजो तारुफ़ अॼु जे हिसाब सां त जेको आहे सो सवाइ वलीद शेख जे ॿियो कुझु कोन्हे डॉक्टर बि आहियो वलीद शेख अॼु खां तक़रीबन 35, 36, 37 साल थिया मुंहिंजे ख़्याल में हा अमेरिका वियो हुते रेज़िडेंसी कई डॉक्टरी कई ऐं उन वक़्त खां जेको आहे सो आई बिन प्रैक्टिसिंग मेडिसिन उनखे 35 साल थी विया मुख़्तलिफ़ शहरनि में ऐं जेको आहे सो ज़ाल आहे 3 ॿार आहिनि ऐं ख़ुदा जो शुक्र आहे एवरीबडी इज़ डूइंग वेल अवांजी मिसिस छा कंदी आहे डॉक्टर आहे डॉक्टर गैस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट आहे ऐं सो ऐं ॿार जेके आहिनि से वॾी डॉक्टर आहे ऐं नंबर 2 इंजनैयर आहे ऐं जेको आहे सो नंढो जेको आहे सो हाणे लॉ स्कूल वञण जी तयारी पियो करे सो उते चवंदा आहिनि त इमिग्रेंट्स ड्रीम त डॉक्टर इंजीनियर लॉयर सभु थी हलिया सो ऐं असीं पूरा थियासीं अवांजो ड्रीम पूरो थियो पर बहरहाल इमिग्रेंट ड्रीम जेको आहे सो माउ पीउ जी इन खां वधीक ख़ुशी त आहे ई कोन त जेको आहे सो ॿारनि जेको आहे सो तालीम हासिलु कई आला तालीम हासिलु कई सुठनि स्कूलनि में विया ऐं तमामु आई मीन दुनिया जे हिसाब सां जेको आहे सो दे डूइंग वेरी वेल सो पर जावा बि उते सभु उते पोइ पंहिंजे वतन जे बारे में सिंध जे बारे में हुननि जो ख़्यालु छा कॾहिं त इन क़िस्म जी का वोड़ का त चयो त यार हीअ छोकिरी मूं वारी फलाणी छोकिरी फलाणी छोकिरो फलाणो इहे पंहिंजे मुल्क लाइ छा सोचींदा हूंदा अहिड़ो का ॻाल्हि तव्हांखे आहे ज़हन में अजीब ॻाल्हि आहे हर को ॿार हिकिड़े घर में 2 ॿार जेको आहे सो वॾा थिया आहिनि ऐं मुंहिंजो एम्फसिस हमेशह जेको आहे सो सना जे करे सिंधी एसोसिएशन ऑफ नॉर्थ अमेरिका जे करे मुंहिंजो अचणु वञणु ऐं सिंधी दोस्त मुंहिंजो ॿियो को दोस्त ई कोन्हे हुते सभु जेके आहिनि से उहे आहिनि दोस्त जेके सना में ठहिया ऐं पुराणा दोस्त जेके हितां वियल आहिनि उन सां दोस्तियूं सो मुंहिंजी नंबर 2 जेका धीउ आहे माहीन कॉट अप विथ जेको आहे सो इहो सना वारो सिलसिलो ऐं दोस्त उन जी थी वियूं मज़हर लाखे जूं धीअरूं उनजी दोस्त थी वियूं ऐं उनखे एॾो मज़ो आयो त जेका लास्ट इलेक्शन थी उन में वाइस प्रेसिडेंट यूथ जो इलेक्शन विढ़ियो हुई
सो हाराई पर बहरहाल शी वॉज वेरी एंथुजियास्टिक अबाउट इट सिंध ऐं सिंध जो लिटरेचर पढ़णु सिंध जी हिस्ट्री पढ़णु काफ़ी इंट्रस्ट अथसि ऐं जेको आहे सो ॿिया जेके आहिनि सो उन्हनि खे तमामु घणो को इंट्रस्ट कोन्हे हमेशह पुछंदा आहिनि उन्हनि सां बहस थींदो आहे ऐं जेको आहे सो अजीब ॻाल्हि इहा आहे त हर कंहिं जो परसेप्शन इज़ वेरी डिफरेंट उहो जेको नंढो आहे जेको सियासतदान बि आहे लॉयर बि आहे ऐं डिबेटर बि आहे सो उन सां जेको आहे सो सॼो ॾींहुं पिया बहस थींदा आहिनि सो इहा ॻाल्हि अलाए चवणु खपे इहो बि हिनखे कढी छॾंदो हिन मां अॼु खां 10-12 साल पहिरीं उन सां बहस पियो थियो मूंखे यादि आहे हमेशह त चई त what I read in everything that I've read about Pakistan, it is turned out to be a really failed state. This is about 10 years ago, 12 years ago. ऐं मुंहिंजो हुनजो बहस थियो डिनर ते वेठा हुआसीं वॾो बहस थियो ऐं आम ॾाढो कावड़ियोसि हुन ते त how can you say that you don't have any experience, how can you say anything about this country? चई त if you look at the numbers, that's what it shows. थोरा ॾींहं पहिरीं हुन सां पेई ॻाल्हि थी त चई त what do you think now? मूं चयो I'll shut up. So without saying much. मूंखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायो अव्हांजी जेका मिसिस आहे उहा शादी खां वरी तव्हांजी माइटियाणी आहे सो मूंखे हमेशह पुराणा दोस्त मूंसां इहा ॻाल्हि कंदा आहिनि सो ज़ुल्फ़कार अली भुट्टे खे जॾहिं फांसी आई LMC में वियासीं सो जलसा जुलूस ऐं नारो लॻंदो हुयो हुते भले शेख साहब काटे छॾे हिनखे त पंजाबी न खपनि सिंधियुनि खे मां पंजाबियुनि खे कढो बिकॉज़ लाहौर हाई कोर्ट वारो डिसीजन पर एनीवेज़ 78 में जेको 78 में जेको डिसीजन आयो सो सबीना माई वाइफ इज़ फ्रॉम लाहौर ऐं जेको असांजी मुलाक़ात जेका आहे सा अमेरिका में थी ऐं हुते ई रेज़िडेंसी में मिलियासीं असांजी शादी हुते थी ऐं जॾहिं शादी थी वई मुंहिंजा पुराणा दोस्त आया मिलण लाइ त मूंखे चयईं हा ॿुधायूंसि छा चवंदो आहीं उन ज़माने में जेको लीडरी कंदो आहीं त पंजाबी न खपनि हाणे कीअं सो मूं चयो हाणे पर्सपेक्टिव चेंज थियनि था ज़माना चेंज थियनि था ॻाल्हियूं चेंज थियनि थियूं सो दैट इज़ वेयर आई स्टैंड सो माइट कोन्हे शी इज़ फ्रॉम लाहौर न पर उहा केतिरी पॉलिटिकली अवेयर आहे ही इज़ वेरी पॉलिटिकली अवेयर वेरी पॉलिटिकली अवेयर ऐं जॾहिं मां सना जो प्रेसिडेंट रहियुसि 4 साल त पढ़ंदी बि हुई सिंध जे मसइलनि ते डिस्कस बि कंदी हुई जॾहिं शुरू में वञणु शुरू कई सना जे फंक्शन में उन्हनि खे ॻाल्हि सम्झ में कोन ईंदी ऐं इहा तमामु ज़रूरी ॻाल्हि आहे सम्झणु त पंजाब जो ऑर्डिनरी माण्हू जेको आहे ॿियनि प्रोविंसिस जी ॻाल्हि कोन थो करियां पर मुंहिंजो ख़्यालु आहे त साॻी ॻाल्हि हूंदी त उन्हनि खे ॻाल्हि सम्झ में कोन थी अचे यानी सिंध ऐं बलोच जेको आहे सो इहो नमूनो थींदो आहे त असां सां ज़ुल्म पियो थिए असां बिकॉज़ ऑर्डिनरी पीपल डू नॉट अंडरस्टैंड व्हाट्स गोइंग ऑन द लोअर लेवल त जॾहिं इहा ॻाल्हि ॿुधंदी मूंखे दोस्तनि सां कचहरियूं कंदे ॿुधंदी ऐं सना में जेको आहे सो जॾहिं कॉन्फ्रेंसिस थींदियूं त वेंदी सम्झंदी पोइ हुन पढ़णु शुरू कयो पोइ सम्झणु शुरू कयईं पोइ जेको आहे सो अवेयरनेस आई ऐं उन खां पोइ जेको आहे सो शी इज़ ऑन द सेम पेज अमेरिका में रहंदे पाकिस्तान जे बारे में अॼु या कल्ह या 36 सालनि में मायूस कॾहिं थिया पाकिस्तान जे बारे में मुंहिंजी पॉलिटिकल अवेयरनेस पर्सनली ॻाल्हि थो करियां पॉलिटिकल अवेयरनेस आई नंढा हुआसीं जॾहिं बांग्लादेश आज़ादु थियो ऐं मां पाकिस्तान टुटण जी ॻाल्हि कोन थो करियां बांग्लादेश आज़ादु थियो या ठहियो न आज़ादु थियो आज़ादु मां हमेशह इहो चवंदो आहियां सो तव्हांजी मर्ज़ी तव्हांजो पर्सपेक्टिव आहे पर मुंहिंजे ख़्याल में बांग्लादेश आज़ादु थियो जॾहिं बांग्लादेश आज़ादु थियो त जेको आहे सो उन ई वक़्तु सोचणु शुरू कयोसीं त पाकिस्तान में थिए छा पियो आई रिमेंबर डिस्टिंक्टली
that evening my mother was crying. ऐं छो पई रोए, छा पियो थिए? So चई त पाकिस्तान टुटी वियो, all those things that were going on at that time. त उन ज़माने खां सोचणु शुरू कयोसीं त छा पियो थिए, छा पियो थिए. पर at the same time political awareness इन अचणु शुरू थी. ज़ुल्फ़िकार अली भुट्टे जो ज़मानो आयो त पोइ सोचणु शुरू कयो थी त शायदि तब्दीली अची वई आहे, हाणे things are going to be different. पर ज़ुल्फ़िकार अली भुट्टे खे जॾहिं मारियो वियो, क़त्ल कयो वियो, त जॾहिं उनजो मर्डर थियो त पोइ वी हैड लॉस्ट ऑल होप. ऐं उन खां पोइ जेको आहे सो तमामु ख़तरनाक ज़मानो आयो पाकिस्तान ते. ज़ियाउल हक़ वारी आमरीत जेका आहे सा तमामु ख़तरनाक हुई. ऐं उहो ॾुखियो ज़मानो हो. आई मीन वी ग्रू अप इन अ जनरेशन जिते MRD जी मूवमेंट ऐं जिते ज़ियाउल हक़ जी आमरीत ऐं इन खां वधीक मुंहिंजे ख़्याल में ॾुखियो वक़्तु पाकिस्तान ते जंहिंजी इम्प्लिकेशन्स जेका आहे सा हमेशह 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 पाकिस्तान सां रहंदियूं, उहो वक़्तु हो जॾहिं असीं. बट जेका लेटेस्ट सूरत हाल आहे उहा त एॾी डिसअपॉइंटिंग आहे जिते माशरो एॾो तब्दील थियो आहे. ऐं मां हिते पंहिंजे पाण खे न को पंजाबियुनि जी ॻाल्हि कंदुसि, न को पठाणनि जी ॻाल्हि कंदुसि, न को इमरान ख़ान जी ॻाल्हि कंदुसि. इहो माशरो, सिंध जो माशरो जेको वाइब्रेंट हूंदो हुयो, एब्सोल्युटली वाइब्रेंट हूंदो हुयो. माण्हू ॻाल्हाए सघंदो हो, माण्हू कचहरी करे सघंदो हो, माण्हू मसइलनि ते जेको आहे ॾे वठि थी. अॼुकल्ह त जीअं त हर शइ ते कब्ज़ो आहे, ईअं थो लॻे त हर शइ ते कब्ज़ो आहे, सोच ते बि कब्ज़ो आहे. हालांकि इहा आमरीत कोन्हे, पर छो आहे ईअं, कंहिंजो ॾोह आहे उहा अलाए ख़बर न आहे. पर सिंध ऐं सिंध जो वॾेरो ऐं आई एम सॉरी पीपल्स पार्टी जेका आहे सा टैलेंट खे तबाह करे छॾियो. इन मुल्क में टैलेंट खे सफ़ा तबाह करे छॾियो. को माण्हू जेको टैलेंटेड आहे उहो उन खे को रस्तो ई कोन्हे एक्सेप्ट दैट ही गेट्स अप एंड लीव्स दिस कंट्री. जे उन खे पंहिंजो फ्यूचर ठाहिणो आहे, हिते जेको साईं कोन कंदो उनजो को फ्यूचर कोन्हे हिन मुल्क. वेरी डिसअपॉइंटेड. हिकिड़ो नंढो वक़फ़ो वठंदुसि बिल्कुलु उन खां पोइ. नाज़रीन, असांजो डॉक्टर वलीद शेख साहब सां ॻाल्हियूं जारी आहिनि ऐं हुन आख़िर में पीपल्स पार्टी ते उन खां जनरल ज़ियाउल हक़ ते ॿ टे जुमिला चया आहिनि. इतफ़ाक़ सां 17 अगस्त आहे ऐं जनरल ज़ियाउल हक़ जो जहाज़ जेको आहे बावलपुर लॻ फाटो हो. त वक़फ़े खां पोइ असां वलीद साहब सां जनरल ज़ियाउल हक़ जी ॻाल्हि खां शुरू कंदासीं. असां सां गॾु रहिजो.